ना कोई मेरा था, मेरा भाईचारा इतना मजबूत है। कोई भावुक ना हो। कोई नहीं, कोई नहीं, मतलब ये आपका कर्म है भाई साहब, आप बहुत धन्यवाद भाई साहब, आपका भी भाई साहब, बहुत बहुत धन्यवाद। आपका भी भाई साहब, भाई, सारे जितने इंग्लैंड तक ऐसा ही है। आज याद नहीं। मेरी तरफ तै 8 महीना की फीस भी ले लो इसकी भाई, जितनी तेरी फीस बना है, 8 महीने की फीस मेरी तरफ से। दे पवन भाई साहब ने इंग्लैंड तै। अर इब्बे तुरते मैले सारयां ने जो 5-10 हाथ मेरे ला रहे थे, सारयां का सहयोग तै मैले गाम की तरफ तै 21,000 रुपये और दीपक भाई ने। गांव नाड़ा के युवक पवन बेनीवाल, जो इंग्लैंड में रहते हैं, उनकी तरफ से 1,05,000 रुपए की भैंस भाई दीपक पंडित को दी गई है और समस्त नाड़ा गांव की तरफ से 21,000 रुपए का दान भी दिया गया है। भाई की जो पशुओं की अचानक मौत हो गई थी, उसमें सहयोगी बनने जा रहा है गांव नाड़ा। देखी थी फेसबुक पे, वो मैंने सारी हम देखे जहाँ पे। तो भाई का मेरे धोरै फोन आया, भाई न्यू न्यू करा, मखा कर दे भैया, अगर आप तू समाज सेवा में जुड़े गया ही पे, तो यू काम करने का भाई। बिल्कुल। हाँ। तो खुशी हो रही है आज इस भाई का कान भर दिया। मेरे तो आँखां में भी आंसू आने लगे। चलो, खुशी के तो जरूरी है, दीपक खड़ा है। कम इसी खुशी सबने मिले। हाँ, बीच में ले। आ जा, आ जा भाई। आ जा, आ जा भाई। सारी तो दिए ठाकुर भाई। बड़ा हौसला में बड़े ऊंचे बोलियो। हौसला ना की तौर के दिक्कत से। नहीं तो इतना भाईचारा तो। भाईचारा में भी हौसला करके था। पंडित जी बताओ आप भी। देखो जी, सबसे पहले तो सारयां नै राम राम। अर इन दिन भाई साहब ने शुरुआत करी थी और भाई भी बतेरे आए थे। ना कोई मेरा था, मेरा भाईचारा इतना मजबूत है। कोई भावुक ना हो। कोई नहीं, कोई नहीं, मतलब ये आपका कर्म है भाई साहब, आपने अच्छे कर्म करे थे, बिना बुलाए आए हैं, तो सबसे बड़ी बात है, एक तो लोग मदद मांगे और आपने मांगी नहीं, बिना मांगे। मांगी कोन मिलती। मांगी मिलती नहीं, और आपका कर्म तो देखो हमें ये तो कहते पंडित जी। ये ना, या चीज खत्म करनी है कि यू बामण के जाट सै के नाई के। ये खत्म करनी है। आपने तो न्यू खुशी होनी चाहिए, दोबारा छह कर दिया, आपका ठाणे छोटा पड़ गया। बहुत धन्यवाद भाई साहब, आपका भी भाई साहब, बहुत बहुत धन्यवाद। आपका भी भाई साहब। भाई, इंग्लैंड तक ऐसा ही है। आज इंग्लैंड वाला का, नाडा वाला का धन्यवाद। ठीक है ना? हाँ, कोई नहीं, हम तो, देखो ऐसा है, देखो ऐसा है, बड़ा धन्यवाद। पवन है हमारा नाडा, मेरी भी बात हुई उन भाई से, काफी देर तक, 1 घंटे तक हम वीडियो कॉल पे रहे हैं भाई के साथ, और भाई ने बड़ा खूब अंदर तै बड़ी खुशी जाहिर करी कि यार बड़ा मजा आ गया के झोटी बांधेगा, बोले यार सुन सुन के न वीडियो वाला ने लगा रखी थी, बोला भाई के झोटी बांधेगा, बोला झोटी बांधे, बोला भाई साहब एक झोटी मैं मेरी तरफ से भी दूंगा। तो नाडा तै है भाई, इंग्लैंड में है, देखो विदेशों में बहुत लोग गए अब, लेकिन एक तो या गंदगी निकाल दो कि भाई यो बामण था, कि जाट था, कि नाई था, कि फलाना था, धकड़ा था, गंदगी है। या चीज अगर हम करते तो मैंने तो अमेरिका में बहुत लोगों को मरने से बचा, तो फिर या तो फिर मैं मेरा घरां घरां कर लेंदा, जरूरत तो कोन थी। इस चीज को दूर करके ने हमने एक दूसरे का सहारा बनना है। ये आंख्यां में पानी जाट के भी है और बामण के भी, आ यार टपक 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 टपक, जब है ही नहीं कि मैं देखने लाग रही हो, कुछ है ही नहीं। तो जब इस तरह की कोई विपदा आ जाए, आपदा आ जाए, तो समाज को इकट्ठा हो जाना चाहिए। और देखे, हमारा जो नाडा तै भाई है, रात में उसका मन में आई कि यार मन्ने भी करना चाहिए किमें न किमें। और देखिए झोटी आगी तड़के तड़क फिर, और हमारी तरफ से उस दिन जैसे हमने एक झोटी और 21,000 रुपये दिए थे ना, तो एक झोटी और 21,000 रुपये, तो 11,000 रुपये एक शर्मा है, वो मुझे दे के गया सुबह सुबह, नारनौल से था मेरा। 5100 रुपये एक हमारा करनाल से है, जुंडला से, मैं जानता नहीं हूँ, और मुझे टेलीफोन करके न्यू बोला, भाई 5100 रुपये की मेरी तूड़ी ले लेगा, और मैंने उन्हें पैसे दे दिए मेरे की। अनुराग डीजे वाला है ना। और 1100 रुपये हनीफ खान ने बोला, जी फिर तो मेरे भी दो। और हमारा संदीप दलाल है, वो भी बोले, जी मेरे भी दो 1100 रुपये। और मनोज है, न्यू बोला, भाई मेरे भी दो। और हमारी एक यारी इंडिया की प्रदेश अध्यक्ष है पूजा, उसने भी मेरे को 1100, यानी कि 21,000 रुपये और। तो झोटी 21,000 रुपये आज फिर हमारा दीपक जी का चली गई भाई। और जितने भी भाई आप सुनने लाग रहे हो, या न्यू ना सोचियो कि भाई बतेरा हो गया, आन दे ना जितना आन दे, के फांसी आवे है, चाहे करोड़ रुपये हो जाओ, कुछ नहीं बिजली पड़ती। हमारा समाज जब तक उठा नहीं गा, अपने अपने काम पर लागो नहीं गए, बिजनेस पर शुरू नहीं होगे, तब तक हमारा समाज तरक्की नहीं कर सकता। तो हमने तरक्की करनी है और एक दूसरे से चिढ़ना नहीं है। और जिस भी भाई का और लगता हो कि भाई मैं झोटी फिर बांधूंगा, हम फिर आवांगे हमारा काम छोड़ के ने, और बांधो झोटी, के बुराई है। मैं तो फिर कही गया था कि छह मड़ी थी भाई, 600 करणी है और 6000 करणी है और इंडिया का सबसे बड़ा व्यापारी तन्ने बनना है। तो हिम्मत कर, हम तेरे गैल खड़े हैं, कोई दिक्कत नहीं है। और इबे तो इंग्लैंड तै आई है, जितनी अमेरिका तै और कनाडा तै आण लागी तो, और या इसका घणी बड़ी बात नहीं। और मैं जरूरत हो तो बता भी दिए, या तो अमेरिका तै भी चाल का जी, कोई लंबी चौड़ी बात नहीं। तो इसलिए सारे भाइयां ने मदद जरूर करते रहो। और समाज में और भी बहुत है, कोई बीमार हो जाता है, उसकी मदद करो। अरे जिसके गैल बीतता है ना, इतने माणसां के बीच में दो आंसू टपका के तो देखो एक बार, भीतर तै बेरा पट गया और तेरा सब किमे खत्म हो गया, जमीन है नहीं, यानी कि 2 बीघा जमीन पांच भाइयां पे, एक खाट भी कोनी सोण नै। मतलब जो न्यार भी दूसरी उस पर तो लेना पड़े है। तो इसलिए भाई, सारे भाई लाग के ने जितना हो सको और मदद करो, भर दो पंडित जी ने, ठोक दो। नहीं, नहीं। और मेरा, अब बच्चे पढ़ेंगे, आगे बढ़ेंगे, क्या पता कोई बच्चा ऐसा निकल जाए जिसको पैसे की जरूरत हो और वही आदमी देश की तरक्की कर दे, कुछ नहीं पता। तो आपने सुनी होगी एक कहानी ही कि एक बहुत ही गरीब परिवार का बच्चा बीमार हो गया था और एक बहुत ही अमीर आदमी ने उसको पैसे दे के उस बच्चे को पढ़ा भी लिया, ठीक भी कर लिया। एक समय ऐसा आया कि उस रुपया वाला का बच्चा बीमार हो गया और जो गरीब का बच्चा था उसने वर्ल्ड में सबसे पहला एंटीबायोटिक पेनिसिलिन तैयार किया था और उसी पेनिसिलिन से उस अमीर का बच्चा ठीक होया था। तो ये तो लेने का देना है भाई, ये तो पंडित जी की थोड़ी मरी थी, अपनी मरी थी और नाड़ा की मरी थी, पवन होर की भाई। तो सारे भाइयां ने लाग के, और इब जितने खड़े हो, जिसका धोरै भाई 500 देण का जी करता हो, 1000 देण का जी करता हो, 100 देण का जी करता हो, शर्म नहीं करनी। ये नाड़ा तो भाई न्यू कह रहे थे कि म्हारा जी कर रहे हैं, हम बतला के नहीं देना शुरू करांगे, तो फिर वो देना शुरू करे तो फिर क्या दिक्कत है? अपनी बात सुना दे, है ना? तो कहने का मतलब यो है, कोई 5 रुपए देना चाहता है, उसके लिए भी 5 करोड़ का काम है। क्या है? हैं? अच्छा, 11,000 तो ये है, 11,000 ऑनलाइन करे। आप गूगल पे चलाओगे? फोन पे। या कौन सा ले रहा है? चलेंगे, हाँ, ये नंबर ले लो, 21,000 रुपये हम दे दें आपने। ये 11,000 है? ठीक है, ये 11,000 है और आपने दे वही। तो देखिए, अगर हम सारे के सारे समाज के लोग इकट्ठा हो जाए, राजनीति करने वाला दारू भी तो बांटे है, किसी के ना दवाई नहीं बांट सकता, और जो आदमी दवाई नहीं बांट सकता, उसके खिलाफ भी हम मुहिम शुरू करांगे आज के बाद। हमारा समझ में आ गई कि उस लोगों को जरूर नंगा करेंगे जो इस समाज को गंदगी में ढकेलने की कोशिश कर रहा है। एक दूसरे का सहयोग करांगे भाई, सारे के सारे। और भाई, आज पंडित जी, फिर हम नाड़ा गांव के पवन भाई ने इंग्लैंड से, देखो, जहाज में बैठ के आगी रातों रात में, आगी नहीं? हाँ, और 21,000 रुपये ये हमारे जिन भाइयों ने हमारे को दिया है, ये दे दिया आपको। और भैंस नाड़ा ने दे दी भाई। और आपका आंगन भरा रहे और आप बहुत बड़े व्यापारी बने और बच्चे खूब बड़े बने और मजा आवे सारी जिंदगी। भाभी न्यू कहो, अफसर बन जाए ना कोई, तो खेड़ी का कोनी होंदा हो, देश का होण लाग जाए। हर तो नाल में वाले भी न्यू लाग जाए, म्हारा है भाई, क्योंकि के बेरा पंजाब वाला ने कड़े का है, म्हारा है, न्यू लाग जाए कहना ना। हमारा गांव में एक लड़की एसपी बन गई, सारा गांव न्यू लाग गया कहना म्हारी है। तो फिर अपने बालकां ने पढ़ाना शुरू कर और परमात्मा सब करे। मैंने एक और सुनी थी, मेरे याद आ गई बोलते बोलते, कि तेरे बालकां की 8 महीना की फीस रह रही है, ऐसा सुना था मैंने कल, बेरा नी किसने बताई थी, मेरे याद नहीं। मेरी तरफ तै 8 महीना की फीस भी ले लो इसकी भाई, जितनी तेरी फीस बना है, 8 महीने की फीस मेरी तरफ से, ठीक है? तो ये और हम देवां हमारी तरफ से जी, 8 महीना की फीस जितनी भी बनती हो बता, अरे मैं तेरा तुरंत प्रभाव से ले और अपना बच्चा मुक्त हो, बाकी देखी जाएगी। हाँ, ठीक है। यो काला भाई न्यू कह था एक जना ना, अक भाई मदद आज कोई और करण आवे है, फेसबुक पर पढ़ा दिखाओ दे मने। मैं काले भाई, ऐसा नहीं है। और लिखण ते पहला आप 10 बार सोचा करो, के बेरा के लिकड़ जाया करे मुंह ते। आपां ने गंदगी नहीं फैलानी समाज के अंदर, आपां ने एक दूसरे ने सहयोग करना है। कोई चाल के आवे है, वो भी सहयोग है, ठीक है ना? तो इसलिए थोड़ा सा अंदर की चिढ़ ने भी काट दे, काले कुछ नहीं दे रहे चिढ़ चढ़ में। तो हमने सहयोग करना एक दूसरे का। तो हम हमारी तरफ से 21,000 रुपये जो हमारे को दे रखा है, और जो बच्चा की इसकी पढ़ाई के 8 महीने की जो फीस है, वो यारी इंडिया पे करेगी, सही है ना? और फिर भी तेरी पढ़ाई में क्यों दिक्कत है, जो तो के लिए आड़े कोई वो सिस्टम नहीं है। हाँ, परमात्मा दिंदा रहेगा, हम दिंदे रहेंगे, ठीक है? जय हिंद भाई, राम राम। जी, वो कह रहे थे ना, मैंने सोचा कि मतलब कुछ नहीं था, तू तो